अपने आप पे को सूनापन, बड़ा बुरा महसूस करती, उसकी जिंदगी में कभी खुशियां नहीं रहती। सज्जनों, नारी के सामने राजा बेबस हो गया और ना चाहते हुए भी 60 साल की आयु में राजा ने उस 18-20 साल की छोरी के साथ में शादी कर ली, यानी कि महारानी सुनीति की छोटी बहन सुरुचि। जैसे ही वा भी फेरियां पे जाके बैठा ना, और सुरुचि ने देखा कि यो तो बुड्ढा है, तब प्रेमी सज्जनों, दो वचन तो उड़े ही ले लिए। Our new कह दिया, "एक वचन मेरा बाकी है, इसे बाद में लूंगी।" अक बाद में ले लिए। यूं कह दिया, "मेरा शासन रहेगा।" अक हाँ, हाँ। अक मेरी कोख तै जो संतान होगी, राज का मालिक भी वही रहेगा। अक हाँ। अक ठीक है, तीसरा वचन बाद में दे दियो। प्रेमी सज्जनों, शादी होकर के जब आई अयोध्या नगरी में, तो पहले डोले में आया करते, इब तो हेलीकॉप्टरों में भी दुल्हन लेके आ रहे हैं, देसी दुल्हन हेलीकॉप्टर में। लेकिन प्रेमी सज्जनों, राजा नीचे आ गया, रानी नीचे कोई नहीं आवे। अब सुनिएगा किस प्रकार से जिद पड़ जाती है और कैसे एक नींव रख दी नाश की। सुनिए अगली दो चश्मी रागनी के द्वारा। भाई, इबके तो एक थी बाबूजी, इबके दो बीरबानी होगी म्हारे भी। मजाक मजाक में ही रखो ना, वैसे तो मैं शायद आपके आशीर्वाद से ऐसा कलाकार हूं, मैं तो एक ही रख्या करूं, जो भी है वो ठीक है। परंतु ये एक रोल है और इससे क्या कुछ मिलता है वो भी आगे रागनी में बताएंगे। आइएगा, इब का बड़ी रानी का रोल निभाएंगी मैडम संजना चौधरी जो दिल्ली से आई है, और छोटी रानी की करतूत करेंगी मैडम मनोज चौधरी। सुनिएगा। रानी। जी महाराज। ये जो तेरी बेबे है, हाँ जी। तन्ने इसके स्वभाव बर्ताव का बेरा है? बहुत अच्छी तरीके से बेरा है, बहुत नरम दिल की है, बहुत नरम स्वभाव की। अच्छी है ना? हाँ, बहुत। बोली चाली अच्छी है? कतई कोयल जैसी बोली चाली है। कोयल जैसी बोले? हाँ। वाह जी वाह। एक काम कर ले, देख। हाँ। तन्ने यूं तो बेरा मेरी उम्र ज्यादा है, मैं खड़े खड़े हो गया परेशान। अच्छा। इसे डोले, आज तो 5 मिनट बैठ जाओ। हाँ, बुला ले अपनी बेबे ने। तो मैं परेशान हो गया खड़े खड़े। ठीक है। तन्ने बेरा है, सारी रात तो उड़े लिकड़ गी फेरियां पे। ईब कति परेशान हूँ, नींद आ रही है। बहुत परेशान होगी, पर कोई ना, ये ले, बुला के ले। रस्म तो निभानी पड़ेगी। हाँ, रस्म निभा, जल्दी ले आ इसे। सुरुचि। हाँ, बुला। बेबे, चल, घर के भीतर चल। चली जा, जा। अरे बेबे, चल। मेरा हाथ छोड़ दे, बुढ़िया। मैं तेरे को तारने आई हूँ। आई बड़ी लेने, जाऊंगी तेरे साथ। देख, दुनिया हंस रही है। हाँ, हाँ। ठीक है। हंसी तो कराऊंगी। काफी देर से बैठी हुई है तू, डोले से नीचे उतर आ। ल्या खींच के। सब देख रहे, आजा लाडो, आजा। ऐसे, हाँ, अच्छे अच्छे शब्द कहे ऐसे। आजा। कोई बात नहीं, दुल्हन है, शर्मा री होगी, शर्मा री होगी, शर्मा री होगी। छोड़ दे। आजा। उसे भेज जो मुझे ब्याह के लाया है। अरे, वो थोड़े से परेशान हो गए। मैं तो अपने पति परमेश्वर के साथ जाऊंगी। उन्हें भेजो, उन्हें। वो थोड़े से थके हुए हैं। नहीं, नहीं, इसलिए उनके ही साथ जाऊंगी। मतलब मेरे साथ जाने में कांटे लग रहे हैं? कोई बात नहीं रानी, उनको भेजो। ले, मैं बुला लेता हूँ। चलो ठीक है, आप चले जाइए, मेरे कहने से तो आप नहीं आ जाइए, पति परमेश्वर आ जाइए। ओहो। देवी जी, डोले ते नीचे आओ। हैं? क्या कह रहे हो बुढ़ापे जी? मैं ये कह रहा हूँ रानी साहिबा, डोले ते नीचे आओ, हम काफी थक चुके हैं। अच्छा जी। अब इतनी जल्दी घूंघट भी काढ लिया। तुझसे शर्म करूं बुड्ढे, तुझसे? मैं तो चार लुगाइयों से शर्म कर रही थी, तू क्या समझ रहा था तुझसे शर्मा रही हूँ मैं? ओ, खामखाई। क्या देख रही है? भट्टा सीना फोड़ दूंगी तेरी ने। डोले ते तो नीचे आ जा, नीचे उतर ले। आ जाऊंगी, इतनी भी क्या जल्दी है? हाँ, जल्दी आ। आ, डोले ते नीचे। ओ, रुक जा, हाथ मत छुआ दियो। दुनिया देख रही है, आजा। दुनिया देखन दे। आजा। अगर मुझे आप डोले से नीचे उतारना चाहते हो तो मेरी कुछ शर्त हैं, जिनमें से तीन शर्तें मैंने पहले आपको बता दी थी और जो एक शर्त बकाया थी, उसे लेने का समय आ गया है। उस शर्त की मंजूरी दें तो मैं आ जाऊंगी, वरना आप जा सकते हैं। खामोश! तू खामोश। घर में आई नहीं, पैर रखा नहीं, अक शर्त रखनी शुरू कर तो दी। मैं कोई अपनी राजी से ना आई, मुझे तू जबरदस्ती लेके आया और ये लेवा के लाई है। ये तेरी बहन है। ये डायन है। क्या? हाँ। मैंने तू बड़ी नाजों से पाली थी और आज मुझे डायन बहुत बढ़िया किया, नाजों से पाल के धर तो दी, कटारी तो चला दी गर्दन पे। अरे पागल, देख। ए रे घर में राड़ जगावण आली। तू है राड़ जगाने वाला और ये है, मैं नहीं हूँ। तू तड़ाक बोले है, पति परमेश्वर होया करता है। तुझसे तो जी जी करके बात करूंगी बुढ़ापे। यार, म्हारा तो घर बिगड़न नै हो रहा, तमने हांसी आवे, शर्मा ल्यो कुछ। ए रे घर में राड़ जगावण आली, वा बीर नहीं हो स्याणी। एक शर्त पे आऊंगी बाहर, इसने घर से बाहर काढ़ जो सौक दूसरी राणी। अरे घर में राड़ जगावण आली, घर में राड़ जगावण आली, वो बीर नहीं हो स्याणी। इसने घर से बाहर काढ़ जो सौक दूसरी राणी। इसने घर से बाहर काढ़ जो सौक दूसरी राणी। बड़े बुजुर्गों ने एक बात कही सजनों, कौन सी? अक हरी भरी खेती नै जिब खुद बाड़ खाण लागे सै। किसके बस की बात रहे जब नाश जाण लागे सै। घर तै बाहर कढ़ावे मत ना, घर तै बाहर कढ़ावे मत ना, यो तेरी बहन लागे सै। बहनपणा कुछ ना रहता जब वक्त आण लागे सै। बहनपणा कुछ ना रहता जब वक्त आण लागे सै। कौन सा वक्त पड़्या तेरे पे? कौन सा वक्त पड़ा तेरे पे? कौन सा वक्त पड़्या तेरे पे? वो चाहिए बात बतानी। इसे घर से बाहर, घर से बाहर कढ़ा के ने जब पियूं सेला पानी। इसने घर से बाहर काढ़ दे सौक दूसरी रानी। क्या है? क्या है? शौक। हाँ, शौक। चुप। तू चुप। महाराज, मुझे तो आज इससे डर लग रहा है, पता नहीं क्या खा के आई है। तूने मेरी जिंदगी खराब करी है, तेरी जिंदगी खराब करूंगी। आज डर लग रहा है। मैंने तेरी जिंदगी बना दी। जब तो तू भी न्यू कह दी, बड़ी अच्छी है, सुथरी है, न्यू है, न्यू है, महाराज, पढ़ी लिखी है। पहले तो ऐसी थी, मुझे नहीं पता ये ऐसी है, कैसे हो गई। तुझे घर से लिकड़वा के दम लूंगी मेरी सुसरी। ये नहीं लिकड़ेगी। ये लिकड़ेगी। तू जा सकती है इस घर से, ये नहीं जाएगी। मैं क्यों चली जाऊं? इतनी पागल ना हूं, सबके सामने सात फेरे लिए हैं गंजे तुझसे। तुझसे ज्यादा डोले। ना रही होता, क्या करेगा तू मेरा? तू चिल्ला के बुलाएगा मुझे? बोल। तेरी इतनी हिम्मत, तेरी इतनी हिम्मत। दे दे सोटा, ले ले पंजीरी, ले ले प्रसाद, ले ले तू। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। अरे के मिल जागा, के मिल जागा रानी के, तन्ने के मिल जागा रानी के, दुख दर्द गात में देके। आनंद काया हो जा इसने हवालात में दे। प्याला भर्या दही का धर दे और कर दे कागड़ाणी। इसने घर से बाहर काढ दे, शाप दूसरी राणी। ख्वारी करूं, इससे पहले चली जा। बेबे, ऐसा मत कर, मैं भी तो तेरी हेलो, बहन हूँ। न्यू, हाँ? ए, सुने। हाँ, सुना, तू सुना। ज्यादा तर-तर जीभ मत चला। चलेगी। और जो मैं कह रहा हूँ ना, वो बात मान। ना मानूं। डोले ते नीचे आ। ना उतर रही। नहीं उतरा डोले ते। ना उतरूं। नहीं उतरा। ना उतरूं। नहीं हो। ना ला। डोले ते नीचे आ। तू आइयो। आ डोले ते नीचे। आ तू, आ जा। आ। आ जा। महाराज। ए, पकड़ ले इसे। महाराज, मेरे बस की ना है। फाड़ दूंगी तुझे। मेरे बस की ना है महाराज, मैं वैसे ही बुढ़ापे की मारी हूँ। हाँ। आजा, आजा। आ गया महाराज। डट जा। पकड़ने वाला आ गया महाराज। मंत्री आ गया। मंत्री आ गया, मंत्री। हाँ, मारा जाएगा लड़ाई में, चले जा। अरे, या कौन सा हथियार ले रही थी? हथियार जो भी मिलेगा, जोरदार ही मिलेगा तुझसे। क्या है? तुझे शर्म नहीं आई इतने लोगों के बीच में? एक पति परमेश्वर होया करता है। तुझे शर्म नहीं आई? बुजदिल औरत के ऊपर तू हाथ उठाने के लिए तैयार है? तू औरत नहीं है। फिर क्या हूँ मैं? तू काली नागन दिखाई दे रही। मैं तो हूँ, इसे लिकाड़ बाहर, मैं आ जाऊंगी, चल। काली नागन? हाँ, मैं काली नागन हूँ, इस गोरी भूरी नागन ने निकाल, तू चल। ऐसा मत कर मेरी ये नागन ही नहीं है, ये लजवंती, सतवंती, नेक, आज्ञाकारिणी, धर्म धुरंधर, ये पतिव्रता स्त्री है। ये क्या है, कैसी है, क्या इसकी पहचान है, मैं जानती हूँ। अरे डोले से दूर हटा दो, ये जो धोरे खड़ी लुगाई, हाँ। कदे मेरे पे पड़ जावे इस बांझ की परछाई। ये बांझ है, आज तक संतान नहीं हुई, इसकी परछाई मेरे ऊपर पड़ेगी, दूर ले जाओ इसे। सतवंती लजवंती को धर के चाट ले। हाँ। सुन, ये इतनी नेक और आज्ञाकारिणी है, तेरी खातर ठीक रहे। ए चल। और जो तने बांझ शब्द का इस्तेमाल किया, तुझे शर्म आनी चाहिए। बांझ है ये। हैं? है, और तू बांझना। तेरी खातर ठीक रहे, ना एल फेल में पावे। ना चाहना इस दासी की, अरे ना चाहना इस दासी की, ना मेरी टहल बजावे। एकलबासी पड़ी रहेगी, अलग एक कमरे में रह लेगी, अलग, बिल्कुल अलग एक झोपड़ी डाल के रह लेगी। हाँ। या इतनी नेक और आज्ञाकारिणी है। महल में रह लेगी, हैं? हाँ, रहेगी तो महल में, लेकिन अलग रह लेगी। रखवाऊंगी, रखवाऊंगी। एकलबासी पड़ी रहेगी, हाँ। ना म्हारे धोरे आवे। जिब चालूं चाल। तेरे साथ पिया यो लिकड़ महल ते जावे। जिब चालूं तेरे साथ पिया यो लिकड़ महल ते जावे। यो न्यारा करके खाए जागी, यो न्यारा करके खाए जागी। ना म्हारे धोरे आणी। ना मानूं तेरी बात पिया चाहे पड़ जा नाड़ कटानी। इसने घर से बाहर काढ दे, शाप दूसरी रानी। चली जा, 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 जा। क्या है? जा, लेकर जा। बहुत चतुर है, बड़ी चालाक है तू। इसे नहीं टिकने देगी। इसका तो पंजा टिकना ही नहीं। मान जा, नहीं टिकने देगी। ना टिकण दूं। रानी। जी महाराज। इधर आ। बात कर लेने दे दो। ना करन दे री। अब तू मेरा पति है, इससे करेगा बात। और बात ये, भाड़ में जाओ, चाल महल में। हाँ, भाड़ में जाओ, लिकाड़ इसको। चल। कहाँ? ठीक है। हाँ, कहाँ? सुनो महाराज, मुझे नहीं पता थी ये इतनी डायन लिकड़ेगी। मुझे भी नहीं पता था तेरी। ठीक है, अब ना तू देख। क्या देखूं? मेरे साथ रहेंगे ये। ये मेरे साथ, सुन ले, मैं कोई भाग के ना आई। तो मैं भी भाग के ना आई। जैसे तेरे साथ साथ अरे, तेरी जिंदगी संवार दी, वरना गोबर लीदो को ठाटी डोलती वहां पे। मेरी जिंदगी खराब कर दी। महलों की रानी बना मेरी जिंदगी खराब कर दी। जो ये गंजा मिल गया, वरना जुल्फों वाला मिलता कोई। अच्छा। हाँ। वहां जाती तू तो रानी। ये आज के बाद मेरे साथ रहेगा, मेरे साथ चलो। ए, साधु बचैया। अरे महाराज, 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 महाराज। अरे नंबरदारों, बचा दो। ओ महाराज, मेरा वैसे बुढ़ापे का शरीर है महाराज, मुझ पे नहीं होता ये। जा, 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 निकल यहाँ से। मेरे साथ रहेंगे मेरे पति देव। अरे सांस तो ले लेने दो तने। अरे रुक जा, थम जा तू। शर्म कर ले, बुढ़ापे में तू इतना दुखी कर रही है। अरे रुक जाओ। सांस उखड़ रही है। अरे रुक जाओ शेरनी, रुक जाओ। वैसे नई नई बन्नो का शौक। अरे रुक जा। बोलेगा भी कुछ, हांफता ही रहेगा। भाई सज्जनों, पंडित जी ने एक बात कही, आज वो सारी सच साबित हो रही है। कदे कदे बूढ़े आदमी के जीवन में, बूढ़े आदमी के जीवन में खुशियां प्रो लुगाई दे। कभी कभी कई कई जन्मों के दागों को भी धो लुगाई दे, पर सबते बड्डा दुख राम जिसने दो लुगाई दे। दो बीरबानी कदे भूल के भी मत करियो। और मैं तो आज यूं कहूं भाई साहब, दो नहीं, एक भी मत करो। रांडा रहो, मस्त रहो, मौज ल्यो, आराम करो। तेरी तो अभी एक और होगी, एक और करवाऊंगी मैं, पर इसे नहीं टिकण दूंगी। हाँ, करवावेगी तो जिब यो जिंदा बचेगा, साले के इब्बे दो फार कर दिए तेरी तो आरती उतारूं, सांसों की माला पे सुमरू मैं तेरा नाम है। अरे जिब राणी का, जिब राणी का खोट नहीं तो काढ़े सै ढिंग ताणे। जिसी करी मेरी गेल्यां उसे सारी दुनिया जाणे। लख्मीचंद कह मरजाणी को इसी कसूती ठाणे। इब तक उसने बेरा ना था, लागी चोट बिराणे। इब तक उसने बेरा ना था, लागी चोट बिराणे। अरे बेटे खातर मेरी राणी ने, हो बेटे खातर मेरी राणी ने, एक बेटे खातर मेरी राणी ने, किसी पड़गी बिपता ठाणी। अच्छा। तेरी बड़ी बहन है यो। तुम दोनों को बेटा चाहिए? हाँ, बेटा चाहिए। तो सुन, मेरी शौक अरे ने, तेरी बहन। मेरी शौक ने ईब सिखा दूं गूंद पंजीरी खाणी। इसने घर से बाहर काढ़ दो, शौक दूसरी राणी। अरे घर में राड जगावण आली, घर में राड जगावण आली, बीर नहीं हो स्याणी। इसने घर से बाहर काढ़ दो, शौक दूसरी राणी। इसने घर से बाहर काढ़ दो, शौक दूसरी राणी। इसने घर से बाहर काढ़ दो, शौक दूसरी राणी।